जय जोहार संगवारी हो। आदमी मन के मरे के कई ठी कारण हे। या तो आदमी ह अपन स्वाभाविक मौत मर जाथे, या फिर बीमारी से मर जाथे, या फिर एक्सीडेंट में मर जाथे, या फिर आत्महत्या कर लेथे, या फिर ओकर हत्या कर दे जाथे। अब कुछ साल पहिली से ना, एमा एक ठे अउ कारण जुड़ गए हे। अउ वो कारण का हे? मोबाइल। अब ये मोबाइल कइसे कारण बनिस भाई? मोबाइल में तो आदमी कहिथे कि तो बहुत बढ़िया चीज़ हे भाई, हाँ, एकर से आदमी मन के बहुत सारा काम आसान हो गए हे, ये तो वरदान हे विज्ञान के, अइसे कहिथे। ठीक बात हे, वरदान हे, लेकिन वरदान के साथ साथ ना कुछु अभिशाप घलो रहिथे। अउ मोबाइल में अभिशाप का हे? वही सेल्फी अउ रील। अउ ये दोनों जो शौक हे आदमी के, ये ना ओमन के ना आज बीमारी बन गए हे। आदमी जहाँ देखो तिहाँ वो अइसे मोबाइल ला तानिस अउ तहन गला ल अइसे टेड़गा के अइसे मुस्कुराथे, अइसने देखावटी मुस्कुराहट, अउ अब टिक ले फोटो खींच लेथे, तेन ला सेल्फी कहिथे। नहीं तो कोनो मेर दिखथे बढ़िया जगह, अउ अजीबोगरीब हरकत करत हुए या फिर स्टाइल मारत हुए 15-20 सेकंड के वीडियो बनाथे, तेन ला रील कहिथे। त अउ भाई, सेल्फी अउ रील बनाना कोई गलत बात नहीं, लेकिन ये जो काम हे, तेन थोड़ा जगह देख के करे जाथे। जगह देखो, मौका देखो, है ना? अइसे नहीं कि फट ले कोनो मेर भी खींच देव, अइसे नहीं होना चाहिए। त यही चक्कर में ना आदमी मन ना जगह नहीं देखे। ओमन तो आजकल काय चाहथे कि हमर जो फोटो हे, तेन अइसे जगह म खींचन, सेल्फी मारन, या अइसे जगह म रील बनान, जेन एकदम खतरनाक जगह रहय, अउ जेन ला देखइया मन ना देख के कहा, "अरे यार, जबरदस्त जगह में यार, इतना खतरनाक जगह में सेल्फी खींचे हे, अउ इतना खतरनाक तरीका, खतरनाक जगह में एकदम स्टाइल मार के रील बनाए हे," अइसे कहिके। त हमर चारों मुड़ा ए होही, वाहवाही होही, अइसे कहिके, "अरे देखो, देखो जई," अइसे कहिके। त लेकिन ए चक्कर में ना अपन सेल्फी अउ रील ला यादगार बनाए के चक्कर में आदमी मन खुद ना याद बन जावत हे। काबर कि ना हमन देखत आथन, कई ठी मामला अइसे आ गे सामने में, जेमा सेल्फी खींचत अउ रील बनात ना आदमी मन के प्राण चल दे हे। नहीं तो अगर प्राण नहीं भी गए, तो वो अतेक खतरनाक ढंग से घायल होए कि ओकर जीना अउ मरना एके बराबर हो गए हे। त आदमी मन ला ना हमेशा सेल्फी खींचो, रील बनाओ, कोई मनाही नहीं, लेकिन पहली जगह ल देख लो, पूरा सावधानी बरतो, है ना? काबर कि ना आप मन के जो जीवन हे, वो आप मन के जीवन ना अगर बिहाव नहीं होए तो माता पिता के हवय, अउ अगर बिहाव हो गए तो आपके पत्नी अउ आपके लइका बच्चा मन के, ओखरो प्रति आप मन ला अपन जिम्मेदारी निभाना है। लेकिन ये देखे जाए तो एकदम पागलपन हो गया आदमी मन भाई, सेल्फी खिंचाई अउ एकदम रील बनाई में। अउ अइसे नहीं है कि खाली बड़े बुजुर्ग मन ये बीमारी पीछू पागल है, नान नान लइका मन घलो एकदम हद से ज़्यादा पागल हो गए हैं। काबर कि वो तो नान नान रहे, अरे 2 साल 3 साल के, अइसे नहीं कि 10-11 साल के लइका, 2 साल 3 साल के लइका मन घलो आजकल मोबाइल चलाए सीख जाथे भैया, है ना? अउ उहू मन अइसने ये शौक में पड़ जावत हे। धीरे धीरे बढ़थे, तहन वो 5-6 साल के होथे, तहन उमन सेल्फी मारे बर रील बनाए, उहू मन अपन, अब उमन नहीं बनाए ना, उमन ला नहीं आवे, तो ओखर दाई ददा मन सिखाथे, "ए दे बेटा, अइसे करते हो, अइसे करते हो, मैं दे बनावत हूँ, वीडियो बनात हूँ," अइसे ही के। तहन बाढ़थे धीरे धीरे, ओमन समझ आ जाथे 5-6 साल में घलो कि हाँ भाई, ए दे अइसने सेल्फी खींचथे, अइसने रील बनाथे। त ए चक्कर में ना ओमन, आदमी मन अपने लइका मन के ना जान ला दाम लगावत हे, जबकि अइसे नहीं होना चाहिए भाई। काम अइसे करो कि ना जान माल की सुरक्षा रहे, लेकिन ये तो अइसे काम है कि अब तो पूरा जान माल की सुरक्षा का, ये तो पूरा समझ जाओ कि वो किथे नहीं, आग से खेले बराबर हो गए हे। त मोर कहना यही है कि आप मन ला सेल्फी खींचे से, रील बनाए से कोई मनाही नहीं है, लेकिन सावधानी बहुत जरूरी है, सावधानी रखो। हाँ, काबर कि जीवन आपके है, है नी? आपके माता पिता के है, आपके बीवी बच्चा मन के है, है ना? हमर कुछ नहीं जाही, लेकिन एक जागरूकता जरूरी है लोगन मन में। काबर कि ना, एक झन अगर जागरूक होही, तो बाकी मन घलो धीरे धीरे जागरूक होही। शौक में कोई रोक नहीं है, सेल्फी खींचे में या फिर रील बनाए में, लेकिन सावधानी बहुत जरूरी है। त यही मारे मोला अइसे लगिस कि आप मन से भी ये विषय में बात करना चाहिए। त एखर मारे मैं आप सबके सामने आए रहे हूँ। अतका कहना रहिस संगी हो, अउ कहीं नहीं। आप सब झन ला जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।